तू तो एते पाखापाखी कहीं बसु जे तू तो जानिचु मते सब कुछ भल लागेनी बोली तो सब बळे डाउट आउ अच्छा गोटे कथा कहलु हम दी जन को जोड़ी तते केमती लागिला तू एमती कोन कहउचु जे अरे तते गोटे कथा कहको भूल जाईची हम घरे तांकर मोर बागर ठीक कर देई छ एमती कोन कहउचु जे तू मते भूली जीवु ना मु जानची तू मते भूली जीवु ना तू मो पे एती करिवुनु मु आछी हला बाय तो भल पाइबा मो पाई हिला मारी चिकलो हिला मारी चिका मोनिरी हाथी तते चिन्हे बारे खाई गला धोका लो खाई गला धोका तू जानचु गुल्लू 5 वर्ष भीतर तू मते जो भल पाबा देइनु ते मते 5 दिन दे देले ए देखुन तू मो पे गोटे गोल्ड रिंग आनछ मते भाबिलु खेलना कौन कहिलु बाहा तते मु बाहाबी तू तार हेलुनु मोर कौन हबु ओला म गाडी अरे कहिली बा ओला मते भाबिलु खेलना मोर भूल जाईची मते गोटे थोर पे क्षमा कर दियो अरे रे ये की छाड़ दो तो तमे के मु जानि पैलेनी से गोटे धोके बसतिला तमे 5 वर्ष रे जो भल पाइबा मते देई पैलोनी ये 5 दिन रे बाद दे देलानी आ कोन मु भूली परिबी तमे बे ठीक बुझी परथिबो बुझी परछो ना पड़िबा से दिन मो कथा मन